कहाँ जात हस भाटो? जहन्नुम म जात हँव, चल जाबे? उहाँ हमर जैसे हैंडसम लड़का नइ जाय, उहाँ तोर जैसे फालतू आदमी जाथे बे भाटो। ते बाजार जाए के टाइम दिमाग खराब मत कर सारा, नइ तिही मेर गचका दूहूँ। ते बाजार जात हस त महूँ जाहूँ। अरे मैं तोला बाजार उजार नइ लेगँव यार। लेग जा ना बेचारा ला, कोनो काल के जाहूँ कहत हे ता। अरे मैं नइ लेगँव भैया ला, अगले दरी लेगे रहेंव त गुपचुप खाहूँ कहिके किहिस हे। तहन ठीक हे, बेचारा आए हे त गुपचुप खवा देथँव कहिके गुपचुप ठेला म लेगेंव, दू प्लेट गुपचुप बनवाएँव। अउ जैसे ही मैं एक ठा गुपचुप खात रहेंव ना, तब तक के पूरा ठेला के गुपचुप ला खा डरे रहेंव। अउ ठेला ठेला, ओ बगल म जूठा वाले दोना पत्तल माढ़े रहे ना, तेनो ल चाटत रहे। मोर भाई ला जबरन के बदनाम मत कर। ओहा हमर घर में सबसे कम खाथे। देखत नइ हस, कमजोरी के मारे सुखा गे हे बेचारा हा। अरे दादा रे। सोज भाई ओला घुमाए ला लेग। हाँ, चल बैठ जी। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। कोठा के गोबर ला खाए चिनइयो, गोबर के पैरा ल चाबे चिनइयो।